नजर से गिरा तो रहे हो मुझे तुम कभी भी गिरा न सकोगे मुझे तुम नजर से वीडियो করছিস गिरा तो रहे हो मुझे तुम कभी भी भुला न सकोगे न जाने मुझे क्यों यकीन हो चला है मेरे प्यार को तुम मिटा न सकोगे मुझे तुम नजर से উফ, অফিস থেকে ফিরে এসে একা একা বসে বসে গান করছে। দেখো না দেখো, ভিডিও করতে গেলে আগে বলতে হবে শেভিং টেভিং করতে হবে পুরো দাড়ি চুল অত কিছু করে ভিডিও করা হয় না, বুঝলি তো। এরকম অনেকে দেখবে না।